संगवारी हो, अभी हमर रात के खाना पीना हो चुके हे और खाना खाए के बाद मैं ह रात के बर्तन साफ करत हव। और एती बर जीतू जी से कुछ कुछ बात भी होत हे मोर। ओ ह मोला ना कुछ कुछ काम बर बोलत हे कि तैं नइ करे हस का, अइसे कर। आते ही तोला काम दिख गए, नइ करे हस, अइसे कहिके मोला बोलत हस, तो वही मोर से कम से कम पूछ ले रहिते कि काबर नइ करे हस, तबीयत तो ठीक लगत रहिस ना, कुछ होए काय, कइसे लगत हे, एतका तो पहिली पूछ ले रहिते, ओकर बाद फिर तैं मोला कहिते। अउ तैं ह नइ पूछ करके तो सीधा डायरेक्ट मोला ये करे हस कि नहीं, वो काबर नइ करे हस, अइसे कहिके बोलत हस, अइसे कहिके मैं गुस्सियात रहेंव। हेलो गाइस, तो संगवारी हो, अभी मैं बर्तन धो के आ चुके हूँ। Hello guys, back to my channel. Welcome back to my channel. स्वागत करत हन आप मन के हमर mini blog, YouTube channel mini blog में, हमर परिवार सीजी ब्लॉग में। Mini blog. तो चलो संगवारी हो, मैं अभी आप मन ला दिखात हूँ कुछ सामान जेला हमन ह मंगाए हन आज ही। हाँ, लेके आ बाटू, आजा बांटू, लेके आजा बांटू। तो अभी रात के समय है, रात के समय होत हे और मैं ह दिन के व्लॉगिंग नहीं कर रहा हूँ, तो मैं सोचा अभी स्टार्ट कर लेती हूँ। स्टार्ट कर लिया जाए। समझ गए हो आप मन कि ये का हो सकत हे, तो मैं बतात हूँ, ये हरे। आप मन खुद देखो आराम से बेटा। आओ ना डैड, डैड के सामने ओपन करेंगे। डैड आपके सामने ही ओपन करेंगे। चलो भाई, चिंटू से सबर नहीं हो रहा है। ये सब नट बोल्ट है बेटा। चलो निकालते हैं। Steady, steady. निकालो इसको। नहीं बेटा, टूट जाएगा, मत खींचो। तो निकाल, निकाल के। ऊपर में ही तो था, इसलिए वो निकाल लिया। दिलदार हो। दिलदार हो, आप भी दिलदार हो चिंटू खिलौना बेटा। के लिए काम आएगा। चिंटू के लिए ये खिलौना और ये मेरे लिए खिलौना। ये ट्राइपॉड है बेटा, वीडियो बनाने का काम आएगा मेरा। तो संगवारी, मोर पास नहीं रहिस हे ट्राइपॉड, तो चलो, मंगा चलो, दिए शेर बनाते हैं। तो ये देखो संगवारी हो, लग गए हमर कैमरा। चला बैठा, तुम्हारी इंटरव्यू लेहूँ। चलो बैठो चेयर में, पहले आप बैठो, चलो कुर्सी में। चलो। हाँ, तो चलो बताओ, आप कौन से क्लास में पढ़ते हो भाई? KG 1, KG 2, KG 3। ये वो बोले, हो गया आपका क्वेश्चन कंप्लीट। ठीक है, ओके, गुड नाइट। नहीं। Good morning. अभी रात है ना, इसलिए गुड मॉर्निंग कह रहा हूँ। चुमा लिया। तो अभी सुबह के समय मिलत हन आप मन से संगवारी हो, घर के सब काम ला निपटा लिए हव, खाना बन गे, झाड़ू पोछा सब हो गे, और एती पैरदान मन ला मैं बिछात हव अब, और बेडशीट से देख सकत हो मैच करत हे, है ना। और एती बर एक ठो कपड़ा निकाल के जीतू जी रख दिए हे, ला प्रेस कर दे करके। और अब ओखरो ऑफिस जाए के टाइम हो गए, तो नहाए लगही ओहू ला, तो बार बार, बार बार पोछा भी लग गए ना, तो पोछा लगे के बाद ऐसे लगथे कि कोई ओम ज्यादा रेंगे मत, लेकिन देख सकत हो रेंगे ल पड़थे, जीतू जी बार बार रेंगत हे। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हो। ए मोर अड्डा ए बैठे के। एच मेर मैं आके बैठथव। एती बर बिटिया भी आ चुके हे स्कूल से, और मस्त हवा चलत हे आज, एकदम बादर करे, मोला लगथे ना पूरा सावन म तो इसने बीच बीच म गिरे हे, लेकिन ये भादो भर पूरा पानी एक दू दिन के गैप म पूरा गिरहीच लगत हे। और अभी तो गैप नहीं हो हे, लगातार गिरतेच हे हर दिन, चाहे सुबह गिरे, चाहे शाम के गिरे, या फिर दिन भर के झड़ी रहे, है ना। तो हाँ बेटा। हमारे पास ये कलर है। वो ब्राउन कलर तो है, ये तो है ब्राउन कलर, ये देखो। तो चल नहा ले रे कहत हव, कपड़ा, चल कपड़ा चेंज करा ले कहत हव, तो नहीं, मैं पहली अपन होमवर्क कर लूँ कहत हे। और होमवर्क नहीं मिले हे ना, तब भी से अपन मन से करत हे, कलर करत हे मतलब। तो चलो संगवारी हो, आप मन के एक कमेंट रहिस हे, ओखर बारे में बात कर लेत हव, है ना। एक दिन पहली के वीडियो में कमेंट रहिस हे कि नानू ला कौन सा मंथ चलत हे और कब डिलीवरी होने वाला, डिलीवरी डेट बताओ, ऐसे करके। तो अगले महीना के स्टार्टिंग में बेबी आ जाही, तो फिर सब कोई मिलके welcome करबो संगवारी हो। सितंबर में डिलीवरी डेट हे, है ना, स्टार्टिंग में ही, और करीबन वही 6-7 तारीख के, और थोड़ा आगे पीछे भी हो जाथे डॉक्टर मन के बोले के हिसाब में भी। तो बाकी हाँ, अगले महीना डिलीवरी हो जाही। मैं हा बात करहूँ थोड़ा से गोद भराई के, ठीक है। मैं हा ए बारी गोद भराई के बिल्कुल भी कोई तैयारी नहीं करे रहे हूँ, कुछ नहीं लिए रहे हूँ, साड़ी वगैरह कुछ भी नहीं, काबर कि ओला साड़ी अभी बहुत कन मिलिस भी है। गोद भराई के मैं पैसा धरा देथव अपन शक्ति अनुसार, जितना मोर बनी पैसा हा कुछ काम आ जाए, है नहीं। अभी तो वैसे भी वो हा ज़्यादा साड़ी वगैरह पहनत नहीं है, तो मोला वही सबसे अच्छा और उचित लगिस हे। आप अपना काम करो ना, मुझे मेरा काम करने दो, बहुत मुंह बनाते हो। हाँ। तो ज़्यादा ओकरो पास फोटो शूट नहीं है और हमन भी एक साथ फोटो भी क्लिक नहीं करवाए हन। जेन भी है बस वही पास के जेतका कन भी मिलिस वीडियो, जेतका कन भी रहिस। और एक ठो सबसे बढ़िया क्लिप रहिस जेला मैं इंस्टा में शूट करे रहूँ संगवारी हो, वही गोद भराई में ही है ना, वीडियो बनाए रहे हूँ। वही वीडियो मोर से ना डिलीट हो गिस हवय, तो ओखर थोड़ा से ना बहुत अजीब लगिस हे, लेकिन कोई बात नहीं, एक ठो नहीं है तो बाकी अउ तो है, है ना, मेमोरी बर ओतका कन वीडियो तो है। तो यही मान के चले, मैं कई ठो ना अच्छा अच्छा क्लिप मन ह ना डिलीट हो जाथे हमर से, तो कोई बात नहीं संगवारी, ज़्यादा इंतजार करे ल नहीं पड़े, बस अगले महीना के डिलीवरी डेट है। आप मन के क्वेश्चन रहिस हे, पूछत रहे कब है डिलीवरी डेट ऐसे करके, तो अगले महीना के है, सितंबर में। वैसे ज़्यादा कुछ क्वेश्चन तो नहीं है, बस यही क्वेश्चन रहिस हे आप मन के, तो मैं बता दी। और बस एक क्वेश्चन और है मोर, कास्ट ला लेके इतना क्वेश्चन, इतना क्वेश्चन समझ नहीं पात हे और समझत हे, लेकिन मतलब डाउट होत हे, है ना। बोलत हे कि, एक कमेंट रहिस, बहुत ही अच्छा कमेंट रहिस हे, वो बोलत हे कि मैं एक चमार जाति से हूँ और मुझे कोई शर्मिंदगी नहीं है, मैं गर्व से कहती हूँ कि मैं चमार हूँ, इसे कहत हे। तो बहुत अच्छा बात है और होना भी चाहिए गर्व, है ना, सब कोई ला, कोई शर्माए वाले बात ही नहीं है ना भाई, सब ला अपन अपन कास्ट पसंद होथे। दांत है, दो दांत नहीं है, ई। दो दांत बोला क्या मैंने? सॉरी, गलती हो गया, मुझे याद ही नहीं कि मैंने क्या बोला। ई, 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 ई। मतलब याद है कि मैंने दांत होते हैं बोला बेटा, दो दांत होते हैं नहीं बोला ऐसा। ई, ई, ऐसा बोला क्या मैंने? अच्छा चलो कोई बात नहीं, माई मिस्टेक। थोड़ा सा डाउट होथे, शायद तै गंधर्व बोलत हस चौहान, तो उमन ह गाड़ा समाज म आथे इसे करके। तो हाँ, हमन वही सगा न, आप मन बहुत बढ़िया पहचाने हो, है ना, गड़वा सगा हरन, हमर सगा बाजा भी है, है ना, गड़वा बाजा जेन बोलथव, और बहुत ही मजा आथे। जब मोर शादी होइस त गड़वा बाजा लगे रहिस हे हमर सगा बाजा, और जब छट्ठी होही ना, नानू के होही बच्चा, तो फिर गड़वा बाजा लगही, गुदुम गुदुम गुदुम। डांस करेंगे ना बेटा। हाँ, एला स्कूल ले लात रहे ना, आज इतना शर्मात रहिस हे, शर्म से लाल लाल हो गए रहिस हे चिंटू। छोटी छोटी दीदियाँ स्कूल से आ रही थी ना, एकदम शर्मा गया था। तो ठीक संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक रखबो। अरे बाबा ले, मेरा बाल। फिर ठीक संगवारी हो, आप मन से बात करके बहुत अच्छा लगथे, तो मैं आप मन से बात करत हूँ। और अभी ये समय मैं हा बाकी दुनियादारी के ज़्यादा व्लॉगिंग नहीं करत हूँ, जो कुछ भी मैं काम करत हूँ, वो वाले व्लॉगिंग मैं ज़्यादा नहीं करत हूँ। थोड़ा बहुत है मोर पास क्लिप, लेकिन मैं हा वो वाले व्लॉगिंग अभी ज़्यादा नहीं करत हूँ। तो मैं सोचत हूँ कि चलो कम से कम आप मन से बात कर लिया जाए, आप मन ला भी अच्छा लगथे, जेन मन ला पसंद आथे, वो मन देखथे मोर वीडियो ला, तो महू ला अच्छा लगथे आप मन से बात करना। तो मैं बात कर ली हूँ, तो फिर मिलथन आप मन से दूसरा व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।